रामचंद्र की जय। केवट महाराज के अटपटा वचन ल जब सुनिस भगवान राम, तो लखन लाल अउ माता जानकी ल देख के मुस्कुराय ल धर लिस। काबर? लखन लाल ह भगवान के लीला, ओला समझ नइ पात हे कि जेन केवट ह जेन काम करत, तेन काकर लीला रचे, तो वो भगवान राम के लीला हरे। बिहँसे करुणायन चितहि जानकी लखन तन। भगवान रामचंद्र जी बढ़िया सुंदर मुस्कुराय ल धर लिस, केवट के बढ़िया सुग्घर सुग्घर बोली ल सुन के बढ़िया सुंदर मुस्कुरात हे। केवट महाराज तको अपन जिद में अड़े हे। लखन महाराज घेरी बेरी किथे कि हे भइया, तें कइसे कहीं कहात नइ अचे हे? हमर मन के जाति ला एके कहाथे, धरम अउ करम नाम एके, काम एके कहाथे, कइसे चुप हच किके? त राम भगवान तको मुस्कुरा के बढ़िया सुंदर किथे, अभी मोर काहीच नइ चलय लक्ष्मण, एकर जगह म आयन भइया, जेकर काम करे बर, जेकर काम बर आयन, जेकर तीर में आयन, ओकरे चलही। भले ते कतको बड़े पद में रही ना, भले ते कतको बड़े पद में रही। सोसाइटी में हमन जाथन भइया राशन सामान लाए बर, त वो जइसने किथे लाइन से वइसने काम करे लागथे। जेकर तीर में जाबे ओकर हिसाब से चले लागथे। इही तो करम अउ नीति हरे, कर्म नीति से विचार ले। भगवान राम किथे, आज जतका चलही लक्ष्मण, केवटे के चलही, एकरे ल चलन दे, मोर काही नइ चले भइया। देखो, केवट कतका सुग्घर बात बोलथे। आज हमन ल भी ए मेर बहुत सुंदर भगवान राम आही, त हमन ल भी मांगे के मौका मिलही। दाई मन तैयार रहू कि का का मांगना हे। काबर? संत समाज ये भी बताथे कि जेन जगह धर्म के स्थापना हो जाथे, वो जगह भगवान ह साक्षात दर्शन देथे। काही न काही रूप में आथे, अउ नहीं त कल्प वृक्ष के रूप में आथे। अच्छा हाँ, कल्प वृक्ष काला किथे? दाई मन हाथ उठा के बतातेव एकाध झन। ओकरेच बढ़िया सुंदर कथा चले, त आज पूछ ही लेथंव। एकाध झन दाई मन, अच्छा, भागवत सुने ल कोन कोन जाथव? ईमानदारी से हाथ उठाव तो। हाँ, सब्बो झन जाथव, लबारी मारत हव दाई, कइसे ते? बिल्कुल, ओमे कल्प वृक्ष के चर्चा होथे। जानत हव ना कल्प वृक्ष काला किथे? अच्छा, मैं बतात हंव, ये भी कोनो पूछी ससा वाला हमर महाराज लइका बताए रहिस हे, हमन ला सुरता हे, अइसे कि बताहू, ठीक हे? तो कल्प वृक्ष वो वृक्ष ल किथे, जेकर खाल्हे म खड़ा होके, नीचे म खड़ा होके काही भी मांगबो, काही सोचबो, तेन हमला टपाक ले मिल जाए। त संत ज्ञानी मन तो इहू बताथे, राम कथा जेन मेर होथे, तेनो कल्प वृक्ष के समान हे। त कोन कोन ह पंडाल के भीतरी म हो, तेन देख लो। काहे पंडाल के थोकन छेव छेव के टावर ह कम मिलथे, एती बर बने आघू म बइठे करो, फुल टावर हे मेर भगवान के। महादेव के जब बढ़िया सुंदर पर्व आथे ना सावन के, त सुने ल मिलथे भई ये बात ह। गांव गांव टावर हे महादेव के, पावर हे। बोलो राजा रामचंद्र की जय। तो ये जगह तको कल्प वृक्ष हे, मेर का मांगना हे, बस हमन ला होश होना चाहिए। काबर कि कलयुग के लक्षण जतके बढ़ही, हम धर्म की ओर जाबो, भगवान भी साक्षात आ जाही, तो धर्म ल छोड़ के हम अधर्म की ओर जाबो। जो कि केवट कर धर्म आहे, मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, ओला का मांगना हे, ओला पता हे, लेकिन हमन ला का मांगना हे भगवान करी होनी। मंदिर जाथन, बढ़िया सुंदर एक ठो नरियर चढ़ाथन अउ का मांगथन, भगवान मोर काम ला पूरा कर देतेस, दू ठन अउ नरियर चढ़ाहूं। त जेन तोर लाखों रुपया काम ला करही, वो 15 दूनी 30 रुपया के दू नरियर ले अउ नी ले लिही। तो भगवान में का चढ़ाव? तो भगवान में भाव चढ़ाव। भगवान भाव के भूखा हे, भगवान धन के भूखा नहीं। देखो, एक झन के बात बतात हूँ, ध्यान दो तान बिल्कुल समझ में, बिल्कुल सरल तरीका से बतात हूँ। काबर ये रामायण ह जीवन ला सुधारे के कथा हे। घर जाए के बाद बहू अउ बेटी एक साथ या सास अउ बहू एक साथ रामायण सुनत हे, घर जाए के बाद दोनों के मन में कुछ मनमुटाव हे, तेन अगर शांत हो जाए तो समझ लुहू हम राम कथा सुन के आए हैं। अउ मनमुटाव अउ बढ़त हे तो समझ लुहू कि हम राम कथा नहीं सुने। एक आदमी रिहिस, मझनी मझनिया नदी ल पार करत, देखो ध्यान से सुनहू, मैं अभी के कलयुग के कथा बतात हूं। पूरा पसीना तरबतर बोहा गे, नदी सुक्खा, एक बूंद पानी नहीं। पंछा ल धरे अपन पसीना ल पोछत हे, वो पार पहुंचिस त बड़े जान पेड़ रहय। पेड़ के नीचे में बइठ गे अउ का कहिथे, हाय राम, हे राम, हे राम, हे राम, बड़ भुखाय हूं भगवान, एक थारी भात, एक लोटा पानी भर दे देतेस, मोर आत्मा जुड़ा जतिस, मोर भूख मिटा जतिस। टप ले एक थारी भात आगे, एक लोटा पानी आगे। अउ जेन ह मनमाने भुखाय रहिथे, तेन चिमटी चाउर धन मोट्ठा, वो पता नहीं करे, वो तो खाथे। सुनो संत बात हो सतिया, अउ भूख न जानी जूठा भतिया। अउ जेन मनमाने नींद मरथे, तेन ह नींद न जानी टूटहा खटिया। वो खा डरिस, लेकिन मन में लालच बाढ़ गे, मोला त मिलत हे, देवइया देवत हे, लेकिन मंगइया ल का मांगना हे, ओकर ओला विचार नहीं हे, सोच नहीं हे, क्षमता नहीं हे। लालच ला बढ़ा डरिस। जइसे खाथंव मोला सुतन भाथे, पलंग दे, पलंग बिछ गे। जइसे पलंग में गोड़ लमाथंव भगवान, मैं तो नशा वाला हरंव, मोला बीड़ी पियन भाथे, दूनों अंगड़ी में बीड़ी खोंचा गे, फुकुर फुकुर पिये ल धर लिस। ओ मइनखे ल का मांगना हे तेकर ओला होश नहीं हे। अब आखिरी में का की डरिस? भूख लागिस त एक थारी भात देस, एक लोटा पानी देस, नींद लागिस त पलंग देस, सौंख लागिस त बीड़ी देस। बिकट देवत हस भगवान, तोर देवई में मर झन जहूं कि दिस। बीड़ी ल धरे धरे मर गे। बोलो राजा रामचंद्र की जय। तो अइसने होथे कलयुगी मनखे ह, मांगत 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 अतका मांग डरथे कि जब देवइया देथे तब ओला वो धरे के क्षमता नहीं रखे। लेकिन ए मेर केंवट ह बढ़िया सुग्घर भगवान ला किथे, मोला कुछ नहीं चाहिए, मोला तोर गोड़ ला धोवन दे, मैं तो तोर कर जउन डोंगा म पार करहूं भगवान, तेकरो काही नहीं लंव। भगवान ओकर लीला ल समझ गे। अब किहिस का? कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहु तब नाव ना जाई। कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहु तब नाव ना जाई। बेगी आनु जल पाय पखारू, बेगी आनु जल पाय पखारू, होत बिलंब उतारहि पारू। कृपा सिंधु बोले मुस्काई, जोहि करु जेहि तब नाव ना जाई। भगवान राम किहिस, लेन भइया तोर तीर में आए हंव, जइसने करत हस, पाँव ला धोहूं कहत हस त पाँव ला धो ले। ये लइका मन में थोकन खांस उस देथंव त खिल्ली उड़ाथे। अब बाम्हन आदमी दिन भर पूजा पाठ हे भइया, रात कन कार्यक्रम हे। काली चाहे हन, अभी रायपुर में होवत हे 3-4 दिन के राज्य स्तरीय किथे नहीं युवा उत्सव, त पूरा छत्तीसगढ़ के जिला के मन सकलाए रहे। भगवान की कृपा से छत्तीसगढ़ में दूसरइया नंबर लगे हमर मन के। बोलो राजा रामचंद्र की जय। फेर पहिली के साल बाद पहुंचबो ते। अब्बड़ दिन बाद दूसरइया दिस दाई हो। तुमन नान नान लइका हो कि हर साल हमन ला पीछूच कर दे। ये पीत हमू मन केहेन, भले एक टाइम के दार भात चूक जाही, लेकिन हमन घर नहीं जान, बिल्कुल सील इनाम लेके जाबो। भगवान के कृपा ल कि काबर, जेन ला अगोरबे भगवान देथे गा। भगवान हा बिल्कुल देथे, बस हृदय में, सच्चा हृदय में भक्ति होना चाहिए। केवट तको त भक्तिच भर करे, कृपा सिंधु बोले मुस्काई, अउ सोई करि जेहु तव नाव न जाई। किथे कि हे कृपा सागर, भगवान रामचंद्र जी, आज तोला नी छोड़ंव भइया। काबर पूरा जनम जन्मांतर तक तो ते मोला अतका दिन ले अगोरवाए हस। भगवान तको किहिस, लेन भई, ते गोड़ ला धोहूं कहत हस, ते धो भइया, तोला जो करना हे ते कर, मैं तोला नहीं रोकंव, लेकिन मोला पार लगा दे भइया। कतका सुंदर लागिस होही ओतका बेर के बेरा ह। जेन सबके पार लगाथे तेने आज दूसर करा खड़े हे कि मोर पार लगा दे कहिके। भगवान रामचंद्र जी के जइसे बात सुनिस, आज गंगा मैया तको सोच में पड़ गे, जेकर नाम अधारा, जेकर नाम ल सुन के ही सबके बढ़िया भवसागर से डोंगा पार हो जथे, वही भगवान रामचंद्र जी हा आज केवट के तीर में खड़े हे। कतका सुंदर कथा चलत हे ना। तो अब विशेष ध्यान बिल्कुल दाई मन रखू, जेन जगह कथा चलथे, दू झन ल संग में लेके बइठे करव, पता नहीं कतका बेर भगवान आ जाही। बिल्कुल कथाकार संत ज्ञानी मन कहे, जब भी रामायण सुने जाथन त दू झन ल संग में धर के बइठे करव। त कोन कोन ला? भगवान शंकर अउ माता पार्वती। काबर धरना चाहिए? त एक झन ला विश्वास किथे, एक झन ला श्रद्धा किथे। ये मंच में पालथी मोड़ के बइठ गे हन, अउ हमर मन में श्रद्धा अउ विश्वास नहीं हे, त भगवान राम के प्राप्ति होना संभव ही नहीं हे। काबर कि मन अउ तन एमे रही, तभे हमन भगवान के भक्ति कर सकथन। तन ल एमे रख डरे हन, मन ह घर कुरिया में, हे भगवान, मोर बछरू ढिलाए होही, कोन मेर होही, त फेर वइसना भगवान के भक्ति नहीं हो सके। कइसे दाई हो? अच्छा, मोर आवाज पाछू तक जात धन नहीं? जावत ना? हाँ, बहुत सुंदर। तुहू मन गोठियावत हव महतारी, तेन मोर तक पूरा आवत हे। बोलो राजा रामचंद्र की जय। अउ दाई मन के गलती नो हे गा, ये मंचे वइसने, ए मेर आबे ना तभे त गोठियाए ल बने अच्छा सुग्घर भाथे। मैं आज तक के सास बहू ल एके जगह राम कथा सुनत नहीं देखे हूँ। यहाँ बैठे हो त बने बात हे, कोनो बैठे हो दाई हो? हाँ, वो बहिनी के लिए जोरदार ताली बजाओ तो एक बार। तो एकर कारण ये हरे, सास अउ बहू एक तीर में हमर गांव तो नहीं बैठत देखेन भाई, अब बैठत होही त काय जानबो। कारण एक ठन हरे, एक जगह बैठी त गोठियाए ल नहीं मिले। आजू बाजू में रहिथे त बढ़िया सुंदर राम कथा सुनत सुनत चलथे। का हाल हे तोर बहू के? टार न रहन दे, ओकर काय गोठ करबे। बोलो राजा रामचंद्र की जय। तब ओकर गोठ ला टार न सही कहाथे, जेकर गोठ चलत, जेकर चर्चा चलत, तेकरे तो हमन गोठ ला सुनबो। त चर्चा काकर चलत? त राम के। एक दूसर के गोठ ला सुनना पसंद हम कहाँ करथन? काबर? काबर कि जेन भगवान हरे तेकरे चर्चा होथे, हमर मन के चर्चा नहीं होय। एकर चर्चा करे से हमर कटे, जेन रोग हेवय, जेन बाधा हे, तेन कट जथे। आज भगवान रामचंद्र जी बढ़िया सुंदर अवरैया के तीर में, गंगा मैया के तीर में खड़े हे। केवट महाराज ओला बढ़िया सुंदर सुंदर से बात बोल के मोहे प्रयास करत हे। कहिथे, "भगवान मोर तीर में आए हस, तोला अइसने नी जान दंव।" भगवान तको राजी हो गे, "ले भई, ते मोर गोड़ ला धो ले।" तो गंगा मैया कहिथे, जेकर एक चरण ला बढ़िया सुंदर से छुए बर संसार के ऋषि मुनि मन तरस गे, आज वो भगवान रामचंद्र जी मोर तीर में आए हे अउ बढ़िया सुंदर से हमन ह आज एकर पाँव ला धो लेथन। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।